तो इन्ना पूजा ती पहले ओन्टा मैसेज चिआलदन, संदेश चिआलदन कि इन्ना नम्है आदिवासीरिन सरना परिवारेरिन एड़पा एड़पा नू करम मूली गही शक्ति झंडा इजताना की प्रेरित रअना लगदम और चाली नू चाला आयो गही शक्ति झंडा। ई दोनों झंडन ती एड़पा नू हूँ पवित्रता मनी काली, चाली नू पवित्रता मनी काली और संगे संगे जो नन्ना धर्म गही आस्था रहचा, नन्ना धर्म गही जो देवी देवता से लेकर नन्ना नन्ना धर्म गही जो फोटो, मूर्ति, मंदिर तक एड़पा नू कमआ चिआ लगियर, धीरे धीरे अक्कुन सरना अगुवाई नू दव से पूजा मना लगी रई और धीरे धीरे अम्बुरनुम काला लगी रई और अदिन अम्बतानुम काला लगदम और इन्ना सरना गही एड़पा गही अगुवाई नू बहुत ही शक्तिशाली एड़पा पूजा, चूल्हा पूजा, कोसाली पूजा, गाड़ी पूजा और करम मूली शक्ति झंडा और संगे संगे चाली नू चाला आयो गही शक्ति झंडा इजता लगदम। एड़पा नू सुख ख़क्खरा लगी, शांति ख़क्खरा लगी, प्रेम ख़क्खरा लगी और अच्छाई और सच्चाई गही रास्ता नू काला गे ओन्टा शक्ति ख़क्खरा लगी। इन्ना नम्है धर्म ता आलर अतरा इतरा सुख और शांति की चक्कर नू कुद्दकर कुद्दनर, परेशान मन्नर, मौलवी मौलाना से लेकर, फादर से लेकर, पादरी से लेकर और भी तरह तरह का भागत बरते नन्ना धन के नुकसान, पैसा के नुकसान, समय के नुकसान, मनी से मनी दिन, 7 साल में एड़पा नू प्रेम भाव मल रई। ईद बिसाही, आद डाइन, ईद नशा, ईद नशा, एन्ने टाइप की जो गलत भावना सजनर चिनर, अदी चलते लड़ाई झगड़ा हमेशा मनते रई। एम इन्ना अक्कुन सरना एड़पा गही अगुवाई नू धर्म बिल्ली दगार गही एड़पा पूजा नना लगदम और करम शक्ति झंडा ने इजतोम। चैचपुर पद्दा धरती नू दशरथ उराँव और सीता उराँव गही एड़पा नू। जय चाला आयो। जय चाला आयो। जय सरना। जय सरना। हे अनायादी, हे अनायादी। हे अनायादी, हे अनायादी। हे अनायादी, हे अनायादी। हे अनायादी, हे अनायादी। एम होरमम मिली जुली एड़पा पूजा नना लगदम। एम होरमम मिली जुली एड़पा पूजा नना लगदम। हे अनादि मुझे नमन का। हे अनादि मुझे नमन का। नीनी। धर्मे। धर्मे। एरादय। एरादय। नीनी। नीनी। धर्मे। धर्मे। एरादय। एरादय। उर्मिनुम। उर्मिनुम। एरा। एरा। लगदय। लगदय। उर्मी गे। उर्मी गे। मिलुड़गा। एरादय। एरादय। ओंगड़ा। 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 चैरो। चैरो। ओंगड़ा। ओंगड़ा। एरादय। एरादय। जना। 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 चिचकय। चिचकय। धर्मे। धर्मे। ओसा। ओसा। पद्दा। पद्दा। लगदय। लगदय। एम इन्ना। एम इन्ना। होरमम। होरमम। मिलजुल के, हँसी खुशी, प्रेम भाव से, प्रेम भाव से, धर्म गही, धर्म गही, बिल्ली दगार गही, दगार गही, जशपुर पद्दा गही, पद्दा गही, धरती नू, धरती नू, दशरथ उराँव, सीता उराँव, एलेक्स उराँव, ईर गही एड़पा चाली नू शक्तिशाली पूजा नना लगदम और संगे संगे पुना झंडा इजता लगदम। ई झंडन ती एड़पन, एड़पा ता होरमारिन हर घड़ी, हर परिस्थिति एक नन्के सहाय नन्के। जय चाला। हे अनायादी, हे अनायादी। हे अनायादी, हे अनायादी। हे अनायादी, मुजुना माले काजोत गवा। हे अनायादी, मुजुना माले का। हाँ, तो एकर आवाज घर में गूंजना चाहिए, है ना? ईमानदार ना करो तो एकर आवाज गूंजना चाहिए। हे अनायादी, हे अनायादी। हे अनायादी, हे अनायादी। सत धरमे, हे सत धरमे। हे सत धरमे, हे सत धरमे। दगार गही एड़पा पूजा नना लगदम। धरम बिल्ली दगार गही एड़पा पूजा नना लगदम। धरती आयो। हे धरती आयो। दगार गही। धरम बिल्ली प्राकृतिक गही। अगने। अम्मे। अम्मे। चिआ गही। चिआ गही। सुरु नना लगदम। हे चाला आयो, हे चाला आयो, हे धरती आयो, पत्थर के और एड़पा नू सुख, शांति, प्रेम, अच्छाई और सच्चाई गही डहरे नू एका एंगा गे आशीर्वाद चिके। अम्म चिआ लगदम, अम्म चिआ लगदम। अम्म चिआ लगदम, अम्म चिआ लगदम। चिआ लगदम, सिंदरी चिआ लगदम। सिंदरी चिआ लगदम, सिंदरी चिआ लगदम। चिआ लगदम, पूँप चिआ लगदम। पूँप चिआ लगदम, पूँप चिआ लगदम। चिआ लगदम, तिख़िल चिआ लगदम। तिख़िल चिआ लगदम, तिख़िल चिआ लगदम। सात धरमे चाला आयो। हे सात धरमे, हे चाला आयो। कोड़ा कोड़ा होरमी कोड़ा निंग्है शक्ति चिके। एड़पा गही कोड़ा कोड़ा निंग्है कोड़ा निंग्है शक्ति चिके। अनंत काल से जियों गतियों रअनों सब धर्मे। नीनिम धर्मे रअदय, धर्म गही नामे नगी एड़पा एड़पा पूजा नना लगदम। एड़पा नू धर्मे सुख शांति चिके। एड़पा नू धर्मे सुख शांति चिके। धर्मे शांति चिके। सुख चिके धर्मे शांति चिके। मिलजुल के अक्कुन प्राकृतिक गही मालव दान दक्षिणा चिआ लगदम, आशीर्वाद चिके। जय सत धर्मे, जय सत धर्मे, जय सत धर्मे, आशीर्वाद चिके, कृपा ननके, हँसी खुशी, प्रेम भाव से एड़पा पूजा नना लगदम, शक्तिशाली आशीर्वाद चिके। हे चाला आयो, चाला आयो। हे चाला आयो, चाला आयो। चिअर एड़पा पूजा नना लगदम। चाला चिअर एड़पा पूजा नना लगदम। बरय बरय चाला आयो। बरय बरय चाला आयो। चाला आयो, हे चाला आयो। हे चाला आयो, हे चाला आयो। टुगुर टुगुर बरय शक्ति चिआ आयो। टुगुर टुगुर बरय शक्ति चिआ आयो। हे चाला आयो। हे चाला आयो। धरम बिल्ली दगार की। धरम बिल्ली दगार। चाल चिआ लगदम। चाल चिआ लगदम। हे चाला आयो। सीताराम, दशरथ राम, ईर गही एड़पा परिवार नू रक्षा सुरक्षा की नाम नगी एड़पा पूजा करदम। चाली नू चाला गही शक्ति झंडन इजतोम, निंग्है रक्षा सुरक्षा चिके। दशरथ राम नौकरी नू रअस, एड़पा ती बारी रअस, हर घड़ी हर परिस्थिति नू एक ननके सहाय ननके। तो ई लेखा एम अक्कुन दौले से शक्तिशाली नौ ठो धरम बिल्ली दगार की एड़पा पूजा नना लगदम और पूजा नंजकम और अक्कुन एम करम शक्ति झंडन इजता लगदम, ताकि करम शक्ति की नाम ननर की रोज पूजा ननर, प्रार्थना ननर, काम धंधा ननर, स्वस्थ रओर और अपना स्वयं की धर्म की रक्षा ननर। तो एम अक्कुन करम बाबस गही शक्ति झंडन इजताने से पहले थोड़ा सा और जोर से विनती ननर की अक्कुन एम इजतोम। जय चाला आयो। जय चाला आयो। हे करम बाबा, बरा करम बाबा। हे करम बाबा, बरा करम बाबा। करम बाबा, बरा करम बाबा। हे करम बाबा, बरा करम बाबा। मूलिन ती, करम टोंकन ती, बरा करम बाबा। एम इन्ना जजपुर पद्दा की धरती नू दशरथ उराँव, सीता उराँव ईर गही एड़पा नू करम शक्ति झंडन इजता लगदम। पूजा ननोर, प्रार्थना ननोर, तुरंत मेनके और जो सोचोर पूरा ननके। हे करम बाबा, अम्म सिंदरी पूँप तिख़िल चिआ लगदम। हे करम बाबा, अम्म सिंदरी भूपति गे चिआ लगदम। चिआ लगदम दान दक्षिणा, हाँ चिआ लगदम। हाँ चिआ लगदम दान दक्षिणा, चिआ लगदम। काम धंधा नू तरक्की चिके। काम धंधा नू तरक्की चिके। पूरब पश्चिम उत्तर दक्षिण। पूरब पश्चिम उत्तर दक्षिण। कोंड़ा कोंड़ा उर्मी कोंड़म एख़ ननके। कोंड़ा कोंड़ा उर्मी कोंड़म एख़ ननके। कोंड़ा रक्षा ननके, सुरक्षा ननके और शांतिमय सुखदमय जीवन व्यतीत ननोर अन्ने आशीर्वाद चिके। झंडन ती हँसी खुशी प्रेम भरा जीवन चिके। झंडन ती हँसी खुशी प्रेम भरा जीवन चिके। दुष्ट विचार सब दूर करो। दुष्ट विचार सब प्रेरित होके वंतुन से ऐसे हमें शक्ति भरो, शक्ति भरो, शक्ति चिके चाला आयो। हे चाला आयो, हे करम बाबा। हे चाला आयो, हे करम बाबा। हे करम बाबा, हे करम बाबा। हे करम बाबा, हे करम बाबा। करम बाबा स्वागत नना लगदम। हे करम बाबा स्वागत नना लगदम। हे करम बाबा स्वागत नना लगदम। हे करम बाबा स्वागत नना लगदम। निंग्है शक्ति की शक्ति झंडन एड़पा नू इज्जत हमारा स्थान चिआ लगदम। एड़पा नू एमन सुरक्षित रआ गे आशीर्वाद चिके। जय करम बाबा, जय करम बाबा, हे करम बाबा, अन्न दौलत चिके। हे करम बाबा, अन्न धन दौलत चिके। बोल, जय करम बाबा। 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 तो ई लेखा करम शक्ति झंडा इच्चा केरा, अक्कु इदिन उल्ला माख़ा अलगे पूजा नन्ना चाही, जब भी छोटा मोटा काम नू तो इसन याद नन्ना की, पूजा नन्ना की, प्रार्थना नन्ना की, उर्मी चीज सफल होने का। जय चाला।